नाज़रीन अवामी न्यूज़ में खबरुनि सिलसिलो जारी है। हिन वक्त कंडियारो में खबर ॾींदड़ कंडियारो में बदअमनी चोट चढ़ी वई है। शहर में ॾुआरियुनि जो राॼ क़ाइम थी वियो है। शहर में केतिरियूं मोटरसाइकिलूं चोरी थी वयूं आहिनि, पर कंडियारो पुलिस हिकु बि मोटरसाइकिल वापस न कराए सघी है। जॾहिं त लिंक रोडनि तां मोटरसाइकिलूं फुर थी रहियूं आहिनि, पर पुलिस खामोश तमाशाई बणियल आहे। उन सिलसिले में हथियार बंद ॾींहं ॾिठे जो पुलिस एहलकार हाजी खान कलो खान लाखा रोड लिंक रोड ते कारी मोरी वटां मोटरसाइकिल फुर करे फरार थी विया। फोरू काणिया कलोड़ा लिंक रोड तां गोठाणे गुलाम मुर्तजा सियाल खां हथियारनि जे ज़ोर ते मोटरसाइकिल फुर करे फरार थी विया। शहरियों चवण आहे त कंडियारो में अमन अमान जी सूरत हाल ख़राब थी वई है। बदअमनी वधण करे शहरी गैर महफूज़ बणियल आहिनि। पुलिस अमन अमान कराइण बदिरां ॾुआरियुनि सां बुट बणियल आहे। पुलिस ॾुआरियुनि खे छूट ॾेई छॾी आहे। हिन SSP नौशरो फिरोज अब्दुल क़यूम पिताफी खां मुतालबो कयो आहे त कंडियारो में अमन अमान जी सूरत हाल के बेहतर कयो वञे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।